अस्सलाम वालेकुम जी लती दोस्तनि तां सिंधी शाइरी वंड कजे थी उन खां पहिरियां हिकिड़ो नंढड़ो अर्ज़ु त अगरि तव्हां यूट्यूब चैनल सब्सक्राइब न कयो असांजो त उहो सब्सक्राइब कंदा। जॾहिं बि यार हंज में मथो रखे हुयासीं सुता, जॾहिं बि यार हंज में मथो रखे हुयासीं सुता, जॾहिं बि मुर्ख छांव में ॿ चार पल मज़ा वरिता, तॾहिं हो ॾार सॾु कयो ऐं बार बार सॾु कयो, असां कनाए सॾु उहो हकल सां गॾु ॾिनी हकल, असां कनाए सॾु उहो हकल सां गॾु ॾिनी हकल, न देरि थी पल ॿ पल, असां समूरियूं लज़तूं उतां यार सभु छॾे, हसीन यार सभु छॾे, असां समूरियूं लज़तूं उतां यार सभु छॾे, ही हसीन ज़िंदगी सभु छॾे, विसल ख़ुशी गवाई आहे ए देस तुंहिंजे ई करे ही ज़िंदगी गवाई आहे, विसल ख़ुशी गवाई आहे ओ सिंध तुंहिंजे ई करे ही ज़िंदगी गवाई आहे, मगर असां जेको लहू ॾिनो उन ई सबबु ए वतन तूं शाद बाद थी वञी सदा आज़ाद थी वञी, असांखे ॿियो खपे त छा अज़ल जी हिन ख़ुशीअ करे कंद को कपे त छा, ही ज़िंदगी गवाही आहे, ही ज़िंदगी गवाही आहे।